राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो सब नै बेरा है बेबे, बाण बेटियों, बाण भाइयों, बेटी की शादी है 6 मार्च की और तैयारी चाल रही है बेबे। कुछ तो होगी तैयारी, कुछ बाकी रह रही है। तैयारी तो न्यू कहा करें हैं, ब्याह लग चालेगी। तो कई बाण बेटी पूछ ले हैं कि कितनी तैयारी होगी, सूट सिमगे के ना सिमगे, के ले आए, के ना ले आए। आज की वीडियो में कोई कहानी नहीं है, तो आज आपां भाई ब्याह की तैयारी का जिक्र करांगे, के हो गया, के ना हो गया, और कुछ काम की बात करांगे भाई, दहेज और सगुन में के फर्क होवै है, और अपनी बेटी तै भाई हमने कुछ देना चाहिए अक ना देना चाहिए, तो कुछ इस बारे में भी बात करांगे और अपनी राय भी जरूर दियो बेबे। तो सब तै पहले तो बता दूँ आपने सूटां की, बेटी के भी सिमगे सूट, ब्लाउज रह रहे हैं दो सिमने उसके, बहू के भी सिमगे सूट, और एक सूट रह रहा उसका भाई सिंपल सा सिमना, और मेरे भी सिमगे बेबे, और एक मौसी का सूट सिम्या हमने। मौसी का भाई सब जाणै मौसी नै, मौसी नै मैं कई बार दिखाया करूँ, तो मौसी का मैं ले आई थी सूट और मन्नै सिम्या है, कल सीम दिया मौसी का भी सूट। तो इब सिमाई का तो काम तकरीबन होए गया ला लो। और भात न्योंदण जाणा था बेबे हमने एतवार नै, तो एतवार नै होगी म्हारी टाल। एतवार नै हुए थे 19 दिन रहवैं थे। तो फिर के होया, गाम सै बेबे छोटा सा, सारे 80-85 घर हैं, तो पूरा गाम का भाई परिवार बरगा, कुणबे बरगा काम है। तो पड़ोस में एक छोरा गुजर गया, हार्ट फेल हो गया। तो एतवार नै उसनै 3-4 दिन होए थे, तो इस करके ना भाई कोनी जाया गया उस दिन। तो माँ नै कह दिया, बेबे तेरहमी पाछै आ जियो, के कोनी अच्छा लागदा पड़ोस में, जवान मौत थी। तो भाई ईब जावांगे हम अगले एतवार नै भात न्योंदण। भात न्योंदण जाओ जब के के ले जाया करो बेबे, आप भी बताइयो। हम तो बेबे न्यू करया करां हाँ, गोले कुज्जे भाई भतीज्यां के, और बांडण खातर बूंदी ले जाओ, लाडू ले जाओ। तो पिछले गेड़े तो ले गए थे बेबे हम, बूंदी ले गए थे और लाडू ले गए थे और कटोरी बांडी थी मन्नै। भात न्योंदण गए जब, इब नए नए सिस्टम चाल रहे हैं बेबे, कोई कुछ बांट दे है, कोई कुछ बांट दे है। इस बहाने और कुछ नहीं भाई, एक यू दान हो जा है। अगर हम बर्तन का कुछ दान करना चाहवां तो इस बहाने दान हो जा है, और ना अगलियां नै दिक्कत आवै भाई। तो भाई जो प्रसाद बांडां हां, गीतां में आवै लुगाई, ना उननै दिक्कत होवै, ना झोली में घलाणा, ना कुछ। कटोरी भर भर, कटोरे भर भर दे दो, तो वे भी वे खुश हो जावै हैं और दान भी हो जावै अपना, इस बहाने बर्तन का दान हो जावै है। तो नू करया करां बे, इब भी नुए सोच राखी है। बालक होवै है जब भी गीतां में भाई लुगाई आवै हैं, जब भी बर्तन बांडै हैं, सत्संग में भी बांट दे हैं, चुंदड़ी भी बांट दे हैं बे, बर्तन भी बांट दे हैं। वो तो जिसा भाई जिसकी श्रद्धा हो, इसा करते हैं। अपनी कमाई में तै थोड़ा बहुत भाई पुण्यदान हो जाए, यो एक पुण्यदान है जो ये हम बांडां हां भाई, बर्तन बांडां हां, कुछ कपड़ा बांडां हां, तो पुण्यदान भी हो जा है। अर बेबे राजी भी हो जा है, आण आली, गीत गाण आली, भजन गाण आली। अर इब के मैं ल्याई हूँ टिप्पन, तो आपनै टिप्पन दिखाऊंगी। देखो बे, ये टिप्पन ल्याई हूँ मैं बांडण खातर। सही काम आण की चीज है। अर बेबे थोड़ा बहुत नू है दान पुण्य के हिसाब तै। बाण बेटियां नै कहा था बेबे, जो भी तैयारी करै ब्याह की, तो दिखांदी रहिए, तो बे इस करके दिखाऊँ मैं, और कोई बात नहीं। तो ये टिप्पन ले आई हूँ बेबे, इन टिप्पनां में घाल घाल देवांगे बूंदी। और इब के एक और नया काम कर दिया मन्नै, जिस कपड़ा में बेली बंध्या करै नी, उस खातर भी मैं एक बर्तन ले आई हूँ, एक के दो ले आई हूँ बे। देखो, ये परांत सैं छोटी छोटी, तो दो भाई हैं अपणै, तो ये परांत दोनों कट्ठी धर के ना, अर कपड़ा में धर के ना इसनै, तो इसकै में बेली बंध जाएगी। बेली में के के होया करै है, 4.25 किलो गुड़ अर 4.25 किलो ही चावल। म्हारै तो नू होया करै बेबे। अर धोळा कपड़ा में बांध्या करै हैं, उस पीले पल्ले कर दिया करै हैं। जो सफेद कपड़ा होवै है, उसकै पल्ले कै भाई 11, 21, 31, 51, कितने भी आप रुपये बांध दो, थोड़ी सी दूब बंध्या करै है और पीले चावल, तो वह उस कपड़ा पर बंधेंगे जो बेली बंधेगी। तो ये दो परांत सैं, दोनों भाइयां के एक एक बांडै आ जाएंगी। तो बेबे मन्नै नया सिस्टम और चला दिया यू, देखो आपनै किसा लग गया। तो मखा याद रहेगी भाई भाइयां के, बेबे भात न्योंदण आई जब ल्याई थी या, और कुछ नी। ये तो थोड़े आदरमान होवै हैं, ये तो अपणे खुशी होवै है वे। इब जावांगे हम एतवार नै भात न्योंदण, एतवार नै रहवांगे 12 दिन। तो हम कुण कुण जावांगे? मैं जाऊंगी और बेटी जावेगी, बेटा जावेगा, बहू जावेगी अर मन्नू जावेगा। हम जावांगे इतणे जणे। और बेबे आवेगी ओड़ै तै, पानीपत रहवै है, वा आवेगी ओड़ै तै, उसकी बेटी आवेगी अर उसका बेटा आवेगा। तो हम इतणे जणे भात न्योंदण जावांगे। और भाभियां की चुंदड़ी भी ले आई हूँ बे। तो चुंदड़ियां का सिस्टम किस किस का होया करै है, होया करै बे म्हारै तो चुंदड़ी बदल्या करै हैं। भाभी म्हारै तो उढ़ावेंगी, हम भाभियां तो उढ़ावांगे। तो या भी एक बहुत पुराणी और बहुत प्यारी सी रस्म रिवाज है या। तो बे हम क्यों अपणे बड्यां की रीति रिवाज छोड़ां? भातियां नै भी बे जब बेरा पावैगा, जब हम भात न्योंद के आ ल्यांगे। इतणै तो उनकी भी त्यारी नहीं होंदी। अक जब तम भात न्योंदण आओगी, म्हारी भी त्यारी जब शुरू होवेगी। तो अपणी तो बेबे या त्यारी होई है, या तो होगी भात की त्यारी। और आपनै एक सूट दिखाऊंगी पहले तो। बहू नै एक सूट बणवाया है बेबे, चुन्नी तो थी म्हारै धोरै, उस चुन्नी पर सूट बणवाया है, बहुत गजब का सूट बण गया। अर बिल्कुल थोड़े ही रुपया में बण गया बे। आप धोरै भी कोई सी चुन्नी हो भाई, प्योर की चुन्नी है, सूट पाट जा है, चुन्नी न्यू की न्यू रह जा है धरी, तो आपनै भी, किसे नै भी बेबे बाण बेटी नै सूट बणवाणा हो तो बहुते गजब का सूट बण्या है बहू का, जींद बणवाया है बे। हम बता द्यांगे, किसे नै बणवाणा होगा तो आपनै मैं एक बार सूट दिखा दूँ, जब आपनै बेरा लागेगा भाई किसा सूट बण्या है। देखो, या चुन्नी थी, प्योर की चुन्नी है या, या चुन्नी थी म्हारै धोरै। देखो जमा बढ़िया चुन्नी है प्योर की। तो इस पर सूट त्यार करवाया है बेबे बाण बेटियो, देखियो घणा गजब का सूट बण्या है। देखो या तो सलवार बण गई, मसलिन का कपड़ा है यो, जमा बढ़िया कपड़ा, डाई करवा ली इसका, सफेद कपड़ा आवा है, डाई वहाँ आप कर दे हैं। देखो जमा चुन्नी में मिला के ना कर राखी है, जमा बढ़िया काम कर राख्या बे अगले नै। लेडीज धोरै दे के आए थे, उसका ऑनलाइन भी चैनल है और बढ़िया त्यार करवावै बे। देखो यू जूट का कपड़ा है, देखो यो जूट का कपड़ा है, बंधेज का डिजाइन बनवा लिया, सफेद था यू कपड़ा, सफेद कपड़े पे देखो you die होगी इसका, बंधेज का डिजाइन बन गया। जो यो पल्ला पे है, देखो, जो यू पल्ला पे है नी, इसमें रंग मिलवा लिया। देखो, बिल्कुल जमा सेम मिला राख्या रंग, अर जमा बढ़िया बेबे। यू सूट 1000 रुपया का पड़ रहा सिर्फ। चुन्नी अपणे घरां थी। देखो, कितना बढ़िया, कितना फर्स्ट क्लास सूट बन गया। जूट का कपड़ा है यू, घणा गजब का सूट बन गया बे। तो किसे भी बाण बेटी नै बनवाणा हो तो बे कमेंट में लिख दियो, हम उसका पता लिख द्यांगे आपके कमेंट में। तो हमनै तो घणा बढ़िया लाग्या बे, पहली बार गए थे, दूर जाए के न करवाए के आई है बहू तो। घरां चुन्नी हो अर आपां नै सूट बनवाणे हो तो बे चुन्नी तो दूर पुचाणी पड़ेगी, जब ए सही रंग का बेरा लागेगा कि असली रंग कुण सा है। फोनां में तो थोड़ा फर्क रह जा है। तो बेबे यो सूट बनवाया है, तो बताइए आपनै किसा लाग्या, किसे नै बनवाणा हो तो बनवा लियो। और ईब कर ल्यां बेबे थोड़ी काम की बात। काम की बात के है भाई, सबनै बेरा है भाई, बेटी पैदा होई है, एक दिन वा जावै भी गी, सबनै सोच हो जा है भाई। जो बेटी की माँ है, उन्नै तो भाई बेरा है, बेटी होंदे भाई सोच हो जा है कि बेटी तो होगी, एक दिन बेटी नै जाणा है, या भी सोच हो जा है। और जिस दिन बेटी पैदा होवै है, उस्से दिन तै भाई वा त्यारी करणा शुरू कर दे है अपणी बेटी की, के बेटी जावैगी, बेटी नै मैं के के दूंगी, के लेके जावैगी मेरी बेटी, के के मैं जोड़ सकूँ मेरी बेटी खातर। तो बेटी की माँ उस्से दिन भाई त्यारी शुरू कर दे है। अर या बात साची है। मन्नै तो बेबे साची पूछै नी, कुछ भी त्यारी नी कर राखी मन्नै पहले, बस भगवान का भरोसा छोड़ राख्या था के भगवान तू ए करेगा, मन्नै के चिंता है। तो बे बेटी का सब कुछ हो जाएगा। न्यू कहा करें हैं के दहेज ना दो, दहेज के तो बेबे हम सख्त खिलाफ सां, दहेज ना देवां अर ना लेवां, लेकिन सगुन जरूर दो अपणी बेटी नै, खाली मत घालो अपणी बेटी नै। क्यों? बेशक तो हम भाई चाहे कितना ए अमीर, कितना ए ठाडा टोह द्यां, पीर की तो बेबे बात ए न्यारी होवै है। और पीर की चीज, पीर में बेटी नै भाई हम कुछ भी सगुन में देवांगे, कुछ भी चीज देवांगे, बर्तन बासण देवांगे, लत्ता चाळ देवांगे, बिस्तरे देवांगे, वो उसके घरां जावेंगे। और फेर वा जब भी भाई उन्नै यूज करेगी, जब उसनै अपणे मायके की याद आंदी रहेगी, या चीज़ मेरी माँ नै दी थी, या चीज़ मेरा बाबू ल्याया था, या मेरे भाई नै दी थी, या मेरी भाभी नै दी थी। उन चीज़ां नै देख देख के ना राजी होई रहेगी। और दहेज ना लो अर ना दो, बहुत बढ़िया बात है। दहेज ना लो ना दो, लेकिन शगुन अपणी बेटी नै जरूर दो। शगुन में अर दहेज में के फर्क होवै है? दहेज ओ है जो मांग के लिया जावै। मांगे होड़ा हम दे द्यां हां, लेकिन मांगण आळा का कदे भरया भी नहीं करदा। तो नू ए कह्या है भाई, दहेज ना लो ना दो। दहेज मांगण आळा का तो अपणी बेटी नै ब्याहो ए ना। लेकिन कई बार के हो जा है, शुरू में तो भाई वह कह दे, हाँ, हमनै कुछ नहीं चाहिए, अर फेर धीरे धीरे जब रिश्ता हो जा है, ब्याह हो जा है, तो कई इसे हैं कि उन्हें भाई मांगण के तरीके, अलग अलग मांगण के तरीके हो जा हैं उनके। तो एक बार तो वह नू बण जा है कि हमनै दहेज नहीं लिया, लेकिन फेर वह धीरे धीरे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ मांग धरदे रहवैं हैं, तो या भी बहुत गलत है। तो बिल्कुल भी नहीं मांगणा चाहिए, अपणी कमाई तै पूरे पाटेंगे। हमनै भी बेबे ना कदे मांग्या अर ना मांगण आळ्यां कै भाई हम बेटी नै ब्याहवां। बेटी बहुत संभारै, ना हम मांगण आळ्यां कै भाई किसे भी बेटी नै ब्याहवां, अर ना भाई हमनै किसे भी बेटे खातर दहेज मांग्या। चार तो हमनै ब्याह लिए और भी रह रहे हैं बेटे। अपणी मर्जी तै भाई अगला अपणी बेटी नै कुछ भी भाई शगुन देवै है, अपणी हैसियत तै भाई राजी होके, खुश होके नै जो भी देवै है भाई शगुन, तो हम अगले का भाई मान भी नहीं मारदे और अगले नै तंग भी नहीं करदे किसे भी चीज़ खातर। अगला चाहे कुछ दे दो, चाहे कुछ ना दे दो, तो सब तै बढ़िया बात तो है बे या। तो कई नू करै हैं भाई के दहेज ना लो, सही बात है, लेकिन जो शगुन देवै हैं बेटी नै, वो शगुन भी नहीं लेंदे। इसमें थोड़ा माँ बाप नै भी अजीब लागै है। अक देखो, हमनै भाई कमाया, जोड़या, करया, बेटी नै कुछ भी नहीं देण पाए हम, अगल्यां नै कुछ भी नहीं लिया। माँ बाप का भी मान राखो, माँ बाप का भी भाई मान राखणा चाहिए। अगर वो अपणी बेटी नै भाई कुछ देणा चाहवै है शगुन में, और भाई उसनै अपणे बाळकां खातर जोड़ राख्या, भाई बेट्यां खातर भी जोड़ राख्या, बेटियां खातर भी जोड़ राख्या है, तो बेटी नै फेर क्यों वंचित राखो भाई? जिसा बेटी का कर्म का जोड़ राख्या है, जिसा बेटी नै, उसनै अपणी खुशी तै भाई वो देणा चाहवै है, तो देण देणा चाहिए भाई हमनै, और देणा चाहिए हमनै शगुन अपणी बेटी तै जरूर देणा चाहिए भाई। मेरे तो विचार हैं ये, या अपणी अपणी सोच है भाई, सबकी अपणी अपणी सोच है। मेरी तो है या सोच भाई, है कि दहेज ना दो, लेकिन बेटी नै शगुन जरूर दो, खाली मत घालो अपणी बेटी नै। तो म्हारा भी भाई, जिसी भी हैसियत हमारी भाई, अपणी लिमिट के हिसाब तै अपणा घर देख के ना भाई, जिसा म्हारा पै बणेगा, इसा शगुन हम देवांगे बेटी नै। तो आप बताइयो भाई, आपके के विचार हैं? आपनै सही लागी या बात अक नी लागी? तैयारी लाग रह्या करण, बिजी घणी रहूँ हूँ, तो वे आप सब तै हाथ जोड़ के या अपील है कि भाई आपके कमेंट आवैं हैं और मैं रिप्लाई वे कई कई दिन करण नहीं पांदी, तो साथ बणाए राखियो बेबे। आपनै बेरा है मैं बिजी हूँ बे, लेकिन वारी सवेरी बेबे एक दिन में, दो दिन में आपका कमेंट का रिप्लाई जरूर देऊँगी। और ब्याह सबनै बेरा है कि ब्याह का टेम पे बेबे बहुत काम हो ज्या हैं और मेन आदमी नै तो बहुत घणे हो ज्या हैं। तो मौसी भी जावेगी बड़भात न्योंदण। मेरी सासू तो बेबे गुजर रही है, 15 साल हो गए, लेकिन उसकी बेबे है, वा नू कह मैं न्योंद के आऊँगी। हम तो भाई नू ए सोच रहे थे, क्यों अगल्यां का घणा खर्चा करया, भाई ब्याह की चिट्ठी दे आवांगे, लेकिन मौसी नहीं मानी, अक मैं जीण लाग रही, मैं न्योंद के आऊँगी। तो मौसी मानदी नहीं, मौसी जावेगी बेबे। कुछ तो कारण बंट गए, कुछ रह रहे हैं, और 1 तारीख की सगाई है बे बेटी की, 1 तारीख नै सगाई करण जावांगे। और वीडियो बणन नहीं पांदी बेबे, के करूँ, घणी बिजी हूँ। वीडियो बणा दूँ, चल वीडियो में तो घंटा लाग जा है, आधा घंटा लाग जा है, लेकिन उसमें एडिट करदी हाण बेबे 1.5-2 घंटा लाग जा है। और फिर भाई थंबनेल बनाना, टाइटल बनाना, तो उसमें बहुत घणा टेम लागै है। इतना टेम मेरे धोरै बचदा नहीं, इस करके ना बेबे मैं पुराणी वीडियो डाल दूँ हूँ पछली, जो 8-10 महीने पहले की है, 10-12 महीने पहले की है, खाली चैनल तै। और एक आधी जिसा टेम लागै तो बेबे इसी एक आधी बीच में को मैं बनांदी भी रहूँ हूँ। कोशिश बहुत करूँ हूँ कि मैं नई वीडियो बनाऊँ, लेकिन नहीं बनाण पांदी कई बार। फिर खाली चैनल तै बेबे मैं वा पुराणी डाल दूँ हूँ। न्यू सोच के ना के मेरे बाहण भाइयां नै भाई घणे दिन हो गए या कहाणी सुणे, हट के एक बार फेर सुण लेंगे। बचपन में भी हम हट हट सुण्या करदे वा कहाणी, तो ये भी सुण लेंगे एक आधी बार। और जो नए बाहण भाई जुड़े हैं, नए बेटा बेटी जुड़े हैं, उन खातर तो वा कहाणी नई ए होवै है। इस करके भी डाल दूँ हूँ कि 8-10 महीना में जो भी नए बाहण भाई, नए बेटा बेटी जुड़े, ताकि वह भी सुण लें। और आप भी भूल गए उस कहाणी नै, उस घटना नै, तो हटके नै आप भी सुण ल्यो, तो वा नई बरगी लागै है। वीडियो ना बनाण पांदी, इस करके भी मैं पुराणी वीडियो डाल दूँ हूँ, खाली चैनल सही नहीं लगदा। तो आप साथ बनाए राखियो बेबे, और ब्याह की जिसी भी तैयारी करांगे और ब्याह की भाई जिसी भी वीडियो बनेंगी मेरे पे, तो आपने जरूर दिखावांगे भाई बेटी की शादी। तो इब मैं कर लूँ काम, पहले इब भी मेरा सारा काम पड़्या है, मखा पहले एक वीडियो बना दूँ, बाण बेटियां नै भाई, बेटा बेटियां नै, बाण भाइयां नै बता दूँ भाई कितनी तैयारी हो रही है। कई पूछण लाग जे हैं, तैयारी ठीक चाल रही है बेबे, बिल्कुल भगवान की दया तै सही चाल रही है तैयारी। बस बिजी घणी हूँ और कोई दिक्कत नहीं, काम तो बेबे होए जावा है। तो इब काम कर लूँगी, पहले या वीडियो थोड़ी एडिट करके ना या वीडियो आप तक पहुँचाणी जरूरी है। बेबे काम तो सारा ही दिन चालै है और सारा दिन अपना ही है, करें जावांगे काम तो। तो बताइयो बेबे किसी लागी आपनै या वीडियो। इस बारे में एक वीडियो मैंने पहले भी बनाई थी कि सगुन में अर दहेज में के अंतर होवै है। तो सगुन में अर दहेज में यू अंतर है बेबे, दहेज मत द्यो अपनी बेटी नै, लेकिन सगुन जरूर द्यो अपनी बेटी नै बेबे, खाली मत घालो अपनी बेटी नै। हम कमावां क्यां खातर हां भाई, अपने बच्चां खातर कमावां हां, बेटियां का भी हम सब किमे छोड़ के जावां हां, तो हमनै भाई बेटियां तै भी देणा चाहिए। ये भी भाई हमनै न्यूए जन्म दे राख्या है, इतनी ये प्यारी हैं और इतना इनका हक सै बेबे, तो इननै क्यों वंचित राखां हम? जिसा म्हारा पै बणै, अपनी बेटी तै भाई सगुन देणा चाहिए। और बेटी भाई याद राखै, भाई मेरी माँ नै यू दिया था, बाबू नै यू दिया था, तो उन चीज़ां नै देखै अर याद करै बेबे, अपने घर क्यां नै याद राखै, प्यार प्रेम न्यूए बण्या रह बेटी का। भाई मेरी तो है या सोच, अपने विचार भी भाई जरूर रखियो, आप अपनी राय भी भाई जरूर दियो, आपकी सोच के है, आपके विचार के कहवै हैं। तो सबके अपने अपने विचार हैं भाई, सबके अपने अपने विचार बढ़िया हैं। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।